जि बुद्धिबहादुर खड्गी का। बुद्धिबहादुर खड्गी। थन देशय् नायः का। बाजं थायेबलय् 45गू बाजं दु नि, नायः खिं। व थायेमाः, थ्व द्यः पिता हयेमाः फुक्कं जिं हे। थ्व इलबारय् निम्ह पहिला, अले कुमारी छम्ह दोस्रा, महालक्ष्मी तेस्रा जिं हे पुजायेमाः। न्हय्‌न्हु तक पुजायेमाः। अय्‌यानाः म्हिगः तक ज्या सिधल। आः थौं चाहिँ बहनिसिया जात्रा, थौं कुमारी क्वय् यंकाः जात्रा याइ। अले थ्व द्यः दक्वं बहनी जात्रा सिधल कि द्यः फुक्कं नापं हुंकन गणेश देशय् लाइन तइ। कन्हय् सुथय्‌निसें पुजा सुरु जुइ। अले कन्हय् सुथय् 1 बजे, 2 बजे जति टाइमय् थ्व मेपाः खनेत जि वनाः बाजं थानाः कया हयेमाः। अन हि खनेत यंकेमाः। खंकीम्ह, मुलुइ दय्‌कीम्हसित, खंकीम्हसित, नायः पहःमांयात, नायः पहःमां धाःबलय् बुझे जुइमाः नि, मुख्य नायःयात। अय्‌पिन्त कयाः अन यंकाः ज्या सिधय्‌काः झीसं यानाच्वनागु। आः जक मखुत, यक्व हे वर्ष दयाः सिधय्‌का नि। 70 वर्ष दयाः वयाच्वंगु, आः तक नं झीसं फःगु चिज यानाच्वना नि। आः ग्वाहालि बीपिं दु, फुक्कसिनं ग्वाहालि भचा भचा बिल, सःस्यू जुयाः वल। आः न्हापा सा सुं नं मस्यू, फुक्कं थःपिन्सं यायेमाः। अय्‌जूगुलिं आः थौंया ज्या थ्व सिधल धायेवं, आः झी थौंया ज्या सिधल। आः हलिंचा बहनी थ्वयात छु छु यायेमाःगु, व सामान चिकं चिकं इलेमाःगु, चिकं तयेमाःगु। थुकी चाहिँ छु याइगु खः का? थ्व, व मेपाः खनीम्हसित पाछाकाः चाःहिकेमाःगु, मत च्याकाः। मत च्याकाः। मत च्याकाः चाःहिकेमाः। व चाःहिकेत झीसं बाजं थानाः चाःहिकेमाः। ए, झी थ्व गामय् जक चाःहिइ कि उखे न्यातबलपाखे नं? थ्व हे गामय्, तर न्हापा न्हापा वनेगु धयाः मज्यू धयागु चाहिँ। पिने वने आः तक नं वने मतः, मखु ला। न्हापा न्हापा चाहिँ थन जक हे खः। आः चाहिँ, आः तक नं मेथाय् वनेगु चलन, तर पिने वने नं बांलाइ मखु धयागु हिसाब का। पिने नं वःपिं स्वः वःसा खला बांलाइ। हला। स्वये धयाः वइ। आः पिने यंकल ला, थन ला जिमिथाय् वः खनी ला बांमलाइ। वइ मखु। वइ नं मखुत, एक व का। एक चाहिँ डाक्टरतय्‌सं धाइ, अदालतय् धाइ, छु धाइ धाःसा, थौंकन्हय् बक्सी धयागु दये मरु, थ्व अथें दय्‌कूगु धयाः धाइ। मरु खःसा झीसं स्यू नि, बक्सी दु मरु झीसं बुझे जू। स्यू धाःसा, व इमिसं छुं छुं यात धाःसा बिचय् थ्यंकाः नि नं लिकायेगु, नं पाछाय् यायेगु जुइ, अलमल जुइ। थन जूसा थ्व हे देशय् जक जूसा ब्वाँय् यंकाः व लिकायेत नं महालक्ष्मी देथाय् न्ह्यःने यंकाः गनेद्यः न्ह्यःने तयाः लिकायेमाः। व लिकायाः सिधय्‌साथ वइत नं जितः नं म्वःसि लः दनाः, नायः नं म्वःसि लः दनाः बियाः वइत छेँय् हयाः पुजा, हानं पुजा तयाः, हानं व महालक्ष्मी, व गणेशयाथाय् व मुलु लिकाना यंगु अन ताय्‌नं वयेमाः। एकदमै झन ज्या त एकदमै थाकु खः का। आः स्वन्हु तक ला म्हिगःनिसें स्वये नये मज्यूनि। थ्व खनीम्हय्‌सिनं द्यहां लायेमाः। न्हापा जिं स्यू खँ का। द्यंसा थय् तक द्यने ज्यू का, ग्वतलाः द्यने मज्यू का। मिस्त थी मज्यू धाःगु कारण छगू छु धाःसा, मिस्त धयागु छि थिमतय् जूम्ह ला, उ थिमतय् सी मखु नि। व चाहिँ सुइतं थी मखु का मिस्त। नयेगु त्वनेगु छुं नइ मखु, दुरु या अय्‌लाः थुं। भतिचा। कि मखुसा उयु छेँ, कि नायःयु छेँ, मेगु छेँ गनं वने मज्यू। थथे थथे चाहिँ स्यू खँ चाहिँ झीसं छगू निगू छित कने धुन मखु ला, आः थुकिं धाः बहत जिं छुं मेगु। यायां बाज्यापिसं याना वय्‌कःपिसं स्यू। बाज्यापिसं यायां यायां थन थ्यने धुंकल झीसं यानागु खला। थ्व भन्साली नायः धयाः थन देशया नायः का झी। न्हापांनिसें आः जक मखु, फुक्क मनू सीसां झीसं ज्या यायेमाः, बाजं थानाः यनेमाः, थथे थथे चाहिँ ज्या नं वय्‌कःपिसं स्यू नि। न्ह्यागु ज्या यायेमाःसां यानाच्वन नि। आः तकयात फतले याये। आः तकयात याये धयाः धयागु खः। आः थौं हे वनाः थ्व ज्या सिधय्‌साथ कि हलिंचा कुमारी मां जात्रा यानाः क्वय् यंकल धायेवं अनं चाहिँ हानं सी बाजं थानाः देशय् हयेमाः। गुबलें न्ह्याबलें पिने यंकेगु, उखुन्हु हलिंचा बहनी छकः दुने हयेमाः। अय्, उइगु छगू सामान दु, कुमारीया जा। उइत तयातःगु ख्वल छगू दु, व छगू हयेत द्यः हे खः व नं। व हयेत चाहिँ सी बाजं थानाः दुत हयेमाः। अन तक चाहिँ थाकुनि का जितः। हानं थ्व द्यः फुक्क पिता हयेन, द्यः फुक्क दुत यंकेत जिं हे बाजं वयेमानि। न्यना स्वयेसा। द्यः थौं छम्ह पिता हयेगु, कन्हय् छम्ह पिता हयेगु, कंस पिता हयेगु, थ्व फुक्क सिधय्‌काः हानं फुक्कसित छम्ह छम्ह यानाः दुंकाः धुंकाः तिनि लास्टय् महालक्ष्मीया पुजा जिं सिधय्‌केमानि। न्हय्‌न्हु तक पुजा यायेमाः। न्ह्याबलें बाजं थानाः पुजा यायेमाः। द्यहां लायेमाः। कन्हय् जात्रायात चाहिँ बिस्का जात्रा धाइ। बिस्का जात्रा। आः थ्व द्यहां लायेमाः, कन्हय् द्यः जात्रा सिधय्‌काः थुइ ला तिनि सिधइ, व पुजा ला जिं त्वःते मज्यू। न्हाचः सुथय् याये धुन, म्हिगः सुथय् याये धुन, म्हिगः सुथय् याये धुन। आः कन्हय् चाहिँ सुथय् द्यः थ्व रथय् च्वंतले पुजा याइ मखु का। द्यः जब रथय् च्वंगु, अन माःगु थासय् दिकल कि तिनि पुजा चले जुइ। थथे थथे तक नं यानाच्वंगु दु। आः वय्‌कःपिन्सं स्यू नि, व महालक्ष्मी मदीक चाहिँ पुजा, महालक्ष्मी पुजा जिं न्ह्याबलें यानाच्वना। थ्व याःगु, अरे, थ्व याःगु ला खर्च न्हापा न्हापा 70 धिबा नं चले जूगु खः, खर्च यक्व म्वाः, दंक ला। आः ला यक्व हे थिके जुल, न्ह्यागु सामान नं थिके जुल, न्ह्यागु यात नं थिके जुल। आः बां खा छम्ह माः, हँय् छम्ह माः, महालक्ष्मीया बिचाः पुजा यायेत पःमाः, नायःपिन्त सी तये यंकेमाः, फुक्क ज्या याःगु जिं हे खः। थथे तक चाहिँ सनाच्वनागु दु। आः छिगु लागि चाहिँ जिं थुलिसां थौं छितः चाहिँ बी धुन, हला, धन्यवाद। यक्व धन्यवाद। नमस्ते।